विश्वकर्मा बाबा के चरनिया हो विश्वकर्मा बाबा के हटिया देखिए वहाँ के लोग घर के कितना श्रद्धा बा, कितना प्रेम बा। सब लोग मिल के विश्वकर्मा बाबा के इतना सुंदर पूजा पाठ सब लोग करता। आ कैसे कैसे क्या करता देखे के एक तो मरम जानो एक तो मरम जानस रंजन के बेटौआ परसदिया लिहलेना पहले बाबा के चरनिया हो परसदिया लिहलेना एक तो मोरम जाने बभन के बेटौआ भोजन हुआ लिहलेना एक तो मोरम जाने तोहरा के बेटौआ हो कल सवाली लिहलेना भैले बाबा के चरनिया हो काला सवा होली हलेना भैले बाबा के चरनिया हो काला सवाली हलेना भैया हमने सबसे पहले ही जाने के बाद खराऊ के बनावला खराऊ देवता के चढ़ल आउ के बनावला सबसे पहले लोहार लो बड़ाई बनावला खराऊ तुहे देवता के चढ़ेला। आज इतना बढ़िया दिन आई बा कि ये रंजन भैया अपना हाथे खराऊ बनावले विश्वकर्मा बाबा के चढ़ावे खतरा। कितना बढ़िया दिन कितना बढ़िया समय आई बा। एक तो मरम जाने एक तो मरम जाने रंजन के भैया हो खरौआ लिहलेना एक
पहिले पापा के चरनिया ओ खरौना लिहलेना पहिले पापा के चरनिया ओ खरौना लिहलेना। प्रेम से बोलिए विश्वकर्मा भगवान की।